बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये रुकैया दम 3 मरतबा सूरतुल फलक, सूरतुल नास और 3 मरतबा आयतुल कुर्सी पर मुश्तमिल है। इस रुकैया दम को रोज़ाना रात सोने से पहले 1 मरतबा ज़रूर सुना जाए। इससे बरकत से इंशाअल्लाह ताला आप पर किसी भी किस्म का जादू, जिन्नात, नजर बद का असर नहीं होगा। हासिदीन के हसद से, शरीरों के शर से और शयातीन से हिफाजत होगी। इस दम को रोज़ाना अपने बच्चों को भी सुनाया जाए। इससे इंशाअल्लाह ताला बच्चे रात को सोते हुए डरेंगे नहीं, उन पर किसी भी किस्म का जादू, जिन्नात और शयातीन का असर नहीं होगा। इसके अलावा आपका कोई भी रूहानी और जिस्मानी मसला हो, आप कमेंट बॉक्स में बता सकते हैं। इंशाअल्लाह ताला कुरान और सुन्नत की रोशनी में फी सबिल्लाह उसका रूहानी हल भी बताया जाएगा। अब ये रुकैया दम पढ़ा जा रहा है, आप हजरात इसको तवज्जो के साथ समाअत फरमाएं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फ़िल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फ़िल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फ़िल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, मिन शर्रिल वस्वासिल खन्नास, अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास, मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, मिन शर्रिल वस्वासिल खन्नास, अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास, मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, मिन शर्रिल वस्वासिल खन्नास, अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास, मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम।
الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم بسم الله الرحمن الرحيم اللهم إنا نسألك من خير ما سألك منه نبيك محمد صلى الله عليه وسلم ونعوذ بك من شر ما استعاذ منه نبيك محمد صلى الله عليه وسلم وأنت المستعان وعليك البلاغ ولا حول ولا قوة إلا بالله بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد بسم الله الرحمن الرحيم يا الله يا رحمن يا رحيم يا كريم يا حل المشكلات يا قاضي الحاجات يا دافي البلديات يا ذا الجلال والإكرام یا منان یا حنان یا اللہ کریم ہم نے یہ 3 صورتوں کی تلاوت کی ہے۔ یا کریم الرحیم اللہ ان صورتوں کی جتنی برکات ہیں، فیوز و برکات ہیں ہمیں نصیب فرما۔ یا اللہ ہماری ہر طرح کی ہر لحاظ سے ہر شرور اور فتنوں سے، جادو جنات شیاطین سے حفاظت فرما۔ یا اللہ ہمارے بال بچوں کی حفاظت فرما۔ یا اللہ ہمارے کاروبار کی حفاظت فرما۔ یا کریم الرحیم اللہ جتنی بھی خیر کی دعائیں جناب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے مانگی ہیں، یا اللہ ہم بھی مانگتے ہیں ہمیں نصیب فرما۔ یا اللہ جن شرور اور فتنوں سے جناب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے پناہ مانگی ہے، یا اللہ ہم بھی پناہ مانگتے ہیں ہمیں بھی پناہ عطا فرما۔ یا کریم الرحیم اللہ اس رقیہ دم کو جتنے بھی لوگ سن رہے ہیں، یا اللہ جتنے بھی لوگوں کی جائز دعائیں ہیں سب کو اپنی بارگاہ میں قبول فرما۔ یا اللہ کریم ہمارے حال پہ رحم فرما۔ یا اللہ ہمارے گناہوں کو معاف فرما۔ یا کریم الرحیم اللہ ہمیں آخرت کی تیاری کی توفیق نصیب فرما۔ یا اللہ امت کے حال پہ رحم فرما، امت کے گناہوں کو معاف فرما۔ کریم الرحیم اللہ اپنا خاص رحمت والا معاملہ فرما۔ صلی اللہ تعالی علی خیر خلقہ محمد وعلی آلہ واصحابہ اجمعین برحمتک یا ارحم الراحمین۔